जतेक भी लोगन मन के माड़ी ह बिकट पिरावत हवे, उठे बैठे में बिकट समस्या होवत हवे, अउ अतेक पिरावत हवे कि इलाज कराना भी मुश्किल हो गया हवे संगवारी हो। संगे संग बाहरी अस्पताल में महंगा महंगा फीस दे के कारण में आप मन डरावत हवो, तो आप मन ला अब घबराए के अउ परेशान होए के जरूरत नहीं है, काबर कि रायपुर के मेकाहारा में जो है बहुत ही बढ़िया सुविधा ह आ चुके हवे संगवारी हो। यहाँ पर जो हवे नी रिप्लेसमेंट अउ हिप रिप्लेसमेंट के सुविधा ह दे जात हवे। एकर मतलब ये हवे कि अगर आप मन लंबा समय ले जो है अपन घुटना माड़ी पिरावत हवे, ऐसे करके परेशान हवो, निराश हवो और बाहर में 1 लाख से 4 लाख रुपया तक के फीस हवे, कैसे देवन, ऐसे करके निराश हवो, तो अब आप मन ला जो है रायपुर के मेकाहारा में मुफ्त इलाज मिलने वाला है। करना का है तेला सुन लो संगवारी हो। यहाँ पर आप मन आहू, ओपीडी कटाहू और ओकर बाद में जो है आयुष्मान कार्ड आप मन लान के लेहू अपन संग में, तब जाके जो है यहाँ पर मुफ्त तरीके से आप मन के ऑपरेशन ह करे जाही। और ये ऑपरेशन ले संगवारी हो आपके जौन मुश्किल भरे जिंदगी हावे ओहा एक तरीके से आसान हो सकही, यानी कि पूरा तरीके से आप मन ला सुविधा दिए जाही। और जतेक भी आप मन ला हड्डी वड्डी से समस्या हावे ना, सबो समस्या ला जो है यहाँ पर निराकरण करे जाही। एकरे सेती कहे जाथे कि मेकाहारा सबका सहारा। तो संगवारी हो, ये वीडियो ला ज्यादा से ज्यादा लोगन मन ला शेयर कर देव, ताकि जरूरतमंद लोगन मन ला जो है ये सुविधा जल्द से जल्द मिल सके।